इक समें में तुसेंगी गल्ल दस्सना चांह्दी आं। यीशु मसीह ते ओह्दे चेले ते ओह्दी मां इक ब्याह् बिच जंदे हैन ते उत्थै अंगूरें दा रस पला दे होंदे हैन ते अंगूरें दा रस पलांदे पलांदे खत्म होई जंदा ऐ जदूं, तां यीशु मसीह मां उं'दे नौकरें गी आखदी ऐ जेह्के ब्याह् बिच होंदे कि जि'यां यीशु मसीह आखोग, तुस उ'आं ही करेओ। ते यीशु मसीह आखदा ऐ कि तुस जिन्ने बी भांडे हैन, उ'नेंगी पानी कन्नै भरो। तां ओह् नौकर जंदे ते इ'यां ही करदे जि'यां यीशु मसीह आखदा। तां उ'नें भांडें गी ओह् पानी कन्नै भरदे ते फिर यीशु मसीह आंदे होर दुआ करदे ते ओह् भांडे जेह्के पानी कन्नै भरे होंदे हैन, ओह् अंगूरें दा रस बनी जंदा पानिया। सारे लोक पींदे ते खुश होंदे, आखदे कि इन्ना सोआदी रस असें कदें निं पीता। ते जेकर साढ़ियै जिंदगी च इ'यां ही कमी औंदी ऐ कोई, जां अस परेशान होंदे हैन, ते जि'यां उं'दी जिंदगी च यीशु मसीह ने कमी पूरी कीती, पानिया अंगूरें दा रस बनाया, तां साढ़ी जिंदगी बिच बी अस जदूं भरोसा करूं यीशु मसीह दे उप्पर, तां साढ़ियै जिंदगी बिच बी कोई कमी बी होऐ तां ओह् पूरी होई सकदी ऐ।